ॐ श्री महालक्ष्म्यै नमः श्री महालक्ष्मी गायत्री मन्त्रम् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो प्रचो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात् ॐ पद्मदेव्यै च विद्महे महालक्ष्म्यै च धीमहि तन्नो कमला प्रचोदयात्